तू आधी रात उथारी थी, तू आधी रात उथारी थी ऐं मुंहिंजी निंड फिटाई थी। जे रहिजी विया हा गीत से मूंखां गीत लिखाई थी। अधु रात अची जाॻाई थी ऐं छम छम छेरूं पाई थी। था पेर पुॼनि आकाश मथां, था पेर पुॼनि आकाश मथां, ही कहिड़ा नाच नचाई थी। सभु साज़ सुरंदा तुंहिंजा हा, आवाज़ न ॿुरंदा मुंहिंजा हा। सभु साज़ सुरंदा तुंहिंजा हा, आवाज़ न ॿुरंदा मुंहिंजा हा। हर चूअरो कोई भूअरो आ, गंजार ईअं फहिलाई थी। हर ॾात बि तूं बरसात बि तूं ऐं सारी ज़ात सिफ़ात बि तूं। हर ॾात बि तूं बरसात बि तूं ऐं सारी ज़ात सिफ़ात बि तूं ऐं सावण जी बरसात बि तूं थे मोर सवे भर पाई थी। तू मंदर जो दर खोली थी, तू मंदर जो दर खोली थी, पर देर ॾिसी जा बोली थी। थे घिंड हज़ारे ॿोली थी, तू सब जी निंड फिटाई थी। सुनसान डगर वीरान नगर, सुनसान डगर वीरान नगर, कंहिं वक़्तु हुयो आबाद मगर। थी मुंहिंजा पेर छिकी उन ॾे ऐं मुंहिंजो पंधु पुछाई थी। हर वक़्तु हवा जूं हीरूं थी, हर वक़्तु हवा जूं हीरूं थी। अधु रात सुगंधन सीरूं थी, राबेल फुटाई थी केॾा ऐं हार हज़ार पाई थी, ऐं हार हज़ार पाई थी। शायर शेख अयाज़, आवाज़ अब्दुल कुदूस सोलंगी। उम्मीदनि तव्हांखे हीअ वीडियो पसंदि आई हूंदी ऐं असांजे यूट्यूब चैनल इंफॉर्मेटिव कुदूस खे सब्सक्राइब कंदा। तव्हांजी वॾी महिरबानी।